हॅलो। गोपाल कृष्ण भगवान की। सगुणी मावे। चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल कृपाती। एक प्रकारे आज आपल्याला मालम छ, कारण की कार्य घणो छ आणि हे कार्य सारा आपण से सोळाबाई सगासेण गणगोत इष्टमित्र आपण से उपस्थित छा आणि कार्य केरो छ, हमारे तांडेरो, देवीदास नायकेर तांडेरो कारभारी मोतीरामजी परसराम राठोड, देवीरो भगत। येने ना एक प्रकारे जेमात्या वेगी आज बारवी निमित्तेती ओनेरो जागरणेरो प्रोग्राम छ। आणि सवारे तेरवीरो निमित्त छ आणि अन्नदानेरो कार्यक्रम छ। ओरे सारा, ए जीवात्मान कधीतरी सद्गती मिळी जाय। ई जीव सेवा करन चलगो। वसो काही एक प्रकारे ए सेवार माईने रही जाय। ओरे सारा परमात्मा जगद्गुरु सेवाभाया शामकी आणि जितालाल महाराज येने विनंती करिया, हे प्रभु, ई हमारे तांडेरे माईती एक हमारो देवीरो भगत कोनी काई? येने सद्गती द। येने जीवेन सुख शांती द। आणि लेगो जको कार्य अधुरो पूरा करे सारा, पुनश्च ये दगड बारा तांडे मेल आणि ओरो अधुरो कार्य पूर्ण करे। पुरी सारा छोटेसे कार्यक्रम सुरू करे लाग। अरे गेलिया हो, कोरे आलू लागत। अरे गेलिया हो। अरे गेलिया हो। हा। एक कार्यक्रमेन आरंभ करेन तोन बुलारे छा। अरे वा। म्हणजे, हा। की कार्य हमारो, हो, हो। एक प्रकारे केरो छ, हा। श्रद्धारो छ। वा, वा, वा। म्हणजे, हा। अरे हम से एक प्रकारे, हो। एक आस्था, श्रद्धा लेताणी उभे छा। हा, हा। आता, की, हा। हमारे तो देवीर भगत छ। हो, हो। हेर चले गेच। हा। हेरेन सेर नानक्या मोठेन, हो। एक प्रकारे मने कनती, अरे। मनोभावपूर्ण सुमन श्रद्धांजली अर्पण करे सारू। अर्पण करे। आपण ये तांडेर, हा। लोक जमा वेगेच। हो। होताच कोनी? कोनी, कोनी। तो आता आपणे आता आये, हा। बंजारा कवी, हो। हरिभक्त परायण राठोड सर, हा। कालार खेरडा, हा। वसोत हरिभक्त परायण, हो। हमार कांताबाई चव्हाण, अरे वा। राहणार धाबा, जिल्हा बुलढाणा। वा, वा। तो येणेरो बंजारा भजनेरो कार्यक्रम व्यवहारचा, हा। तो वरी सारू आपण एक तेरवी निमित्त, हा। आपण एकच भजन बोलूया, हा। आणि कार्यक्रमेन बंद केले, कारण कांताबाई कार्यक्रम व्यवहार। ये मंडपे मारो बापू दिसे, ये मंडपा मारो बापू दिसे। ये अजर मौलेर माईन हमारो भगत दिखारो कोनी। और के? अरे भाई, प्रल्हाद भाऊ राठोड राहणार सुधी, एरेर सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सेवा भाया आशीर्वाद सगळे लिखाना। आणि अजर मौलेर माईन हमेन पूरो तांडो दिशारो। परी गई। पण हमारो बापू दिखारो कोनी। सुनी लागे रे तारी बापू देख मारी। सुनी सुनी लागे तारी बंदेरी जोड़ी। ए मंडपे मारो बापू दिसेनी। कांताबाई चव्हाण, वसे सुशीलाबाई चव्हाण, हे बंजारा भजनी मंडळ राहणार नाईक नगर ढाबा, जिल्हा बुलढाणा, एने सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। तो भाइयो, आज हमारे कडेन एक प्रकारे ठालो ठालो लागरो छ। बरोबर। 1977 करतीन ये गामेर माईन संसारेन तो कोई सेवा दच। आपणो संसार करे सारू खटोळे बी एक एक गुंडा येच। आणि झाडे पर लेताणी वरो पिला सारू घर बणावच। बरोबर। पण संसार सारू आपणो घर बणावच। ई वात तो कोई करच, पण परमार्थेर वात जर किदो हे, मारे तांडेर माईन 47 वर्षे करती मोतीरामजी परसराम राठोड, ते आज 11-12 दन हेगे, सुनो लागत देवीरो परिसर। रे आजो बुडारी आवा उगरमा, ये मंडपे बापू दिसेनी। ई तांडो, हो, हो। ई बेगावत परिवार। वा, वा। सुनो, सुनो लागरो छ। लागरो छ, लागरो छ। कारण एकच व्यक्ती गयो। हो। पण कांई के नातो चलो। चलो, चलो। कोनी कांई? हा। घर परिवार तो आचो छ। हा, छ। दी छोरा, एक छोरी। छोरी। छोरा एक मोटो मास्तर छ। मास्तर छ। छोरी बी मास्तरणी छ। जमाई बी मास्तर छ। आणि नानक्या छोरा शेती करच। हा, हा। असो सुखी परिवारे माईती वा, वा। सेवा किदो आणि निस्वार्थी सेवा किदो, हा। 47 वर्ष। वा रे वा। झडीरो, पाणीरो, उन्हाळोरो, पावसाळोरो, हो। असे वेळेरे माईन, हा। रोज सांज प्रभाती एवढा भला मंदिर परिसर, हो। एक प्रकारे आचो रकाडन, रकाडो। आवडी भली सेवा देर बादे माई। हा, हा। आज वो एक तांडेर माईती चलगो। चलो, चलो। केरी तरी बाप चलगो, चलो। केरी तरी दादा चलगो, चलो। केरी तरी नाना चलगो, हा। केरी तरी फुफा चलगो, चलो। केरी मुडबाप चलगो। चलगो। पण कांई, हा। व्यक्ती एकच गयो, हा। पण हजारो नातो सोबत लेगो। हा। कारण हे मानवा सेवाभायार चरणे अर्पण करतानी याडी जगदंबान पुनश्च विनंती करियो, हे याडी, हमारे दगड पारवा तांडेर माईती ये भगतेन हेगो जमनो कार्य अधुरो करे सारू, पूरो करे सारू, ये गामेर माईन मनुष्य योनी घाल। आणि एक प्रकारे ओर जो परिवार चला रहा, पण कधीतरी दुःख जनन शक्ती ना, आणि ओने सुखी रखा। भजनेन घडी गया दो, आदो सेवा आया परम सेवा जायो। विनोद राठोड, राहणार दगड पारवा, येने सामुतीन 21 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद।